अरे रमसिया, घर में हस का वो? अरे भागा, बैठ बहिनी, बैठ, अब्बड़ दिन में आए हस वो दे गऊ। का गोठ ला गोठियाबे दई, हमर तो कनिहा कुबर टूट जाथे बुता काम में, त काय ला आए सकबे दई? जानत हन, जानत हन, कनिहा टूटत हे तोरो। तेहा काला जानबे, हम का टोकन नहीं जानबो, नहीं जानबो हम, हाँ। हमन अभी टोकन कटवा हन दई, ओला फिर डौकी डौका बेचे जा हन, मंडी वाला मन के भाव बढ़ गे, कहीं नहीं जाने अंदर फंदर करत रहथे। और रोगहा मन ला कथस वो अब्बड़ बात हो। त दुलारी ह तो कहात रहिस हे कि तोर बेटी के कते टुरा सन तो लंदर फंदर के। और रोगहा ल कथस वो दुलारी ला, जिसने पाए तिसने गोठियाथे बहिनी, ओकर बात ला सुने मत कर वो ते कहू। त ओ दिन तो कोन खुसरे रहिस का तुंहर घर में? काकर घर में या? तुंहर घर में ओ दिन नहीं खुसरे रहिस, पकड़ाइस हे एक झन टुरा ह। कोन हा खुसरही वो ते हा? ओ दिन टुरा ह नहीं पकड़ा रहिस हे। छेरछेरा मांगे ला रहिस होही वो। कोन हा छेरछेरा मांगे हे? रात के छेरछेरा मांगे बर आही? समय नहीं मिलही त नहीं आही वो। त ओकर बिहान दिन तो घलो खुसरे रहिस कथे। कोन हा खुसरही, कोन हा खुसरही? तोरे डौका होही। अच्छा, त मोर डौका हरे। तभी तो मैं कहा था, मोर डौका रात उठ के कहाँ जाथे? तोरे का जात होही रे लंपट, किस भी तीन अंदर फंदर फंसा मोर डौका रात। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज बात करबो हमन छत्तीसगढ़ के यूट्यूब किंग या कहे जाए तो कॉमेडी किंग अमलेश नागेश के वीडियो ढकोसला के बारे में। देखो, ये वीडियो के बात करबो तो तबाही वीडियो हा। अमलेश नागेश के वीडियो ल ना ते जब भी देखबे, अगर तोला हंसी भी नहीं आत रही ना, तब बोलते हंस डालबे। ये पावर रथे अमलेश नागेश के वीडियो में। ओ, कसम है मैं तो। देखो यार, अमलेश नागेश के वीडियो के बात करबो त अभी के टाइम में बहुत ही कम वीडियो पोस्ट करत हावे। पहली ना एक हफ्ता में एक वीडियो आई जाए, अब तो बहुत ही कम आथे। लेकिन भाई के पास टाइम के कमी हो गई है, काबर कि ओला मूवी में भी टाइम देना हावे और यूट्यूब वीडियो में भी टाइम देना हावे, तो कहाँ से टाइम मिल पाही, है ना? लेकिन छोड़ो, कोनो बात नहीं, भाई के वीडियो जब भी आथे तबाही आथे। अब भाई के वीडियो के बात करबो त अमलेश नागेश अपन वीडियो ला समय के साथ बहुत ही चेंज करत हावे। पहली सबो किरदार ला खुदे निभाए, अब ना अपन हर एक किरदार के लिए नावा नावा चेहरा लात हावे, जो कि बहुत अच्छी बात हावे। आप मन ना ये वीडियो में रुपेश कमल ला घलोक देख सकथो, जेन हा माता जी के रोल करे हावे अउ ओकर एक्टिंग घलोक तबाही हावे। आप मन अगर रुपेश कमल ला नहीं जानत हो त आप मन हा इंस्टाग्राम में जाके देख लो, रुपेश कमल सर्च करके रील्स वीडियो बनात रथे, बहुत ही जबरदस्त वीडियो बनाथे। लेकिन यार, अमलेश नागेश के जितना भी किरदार हावे ना, ओला हमन ह ओकरे रूप में देखना पसंद करथन, काबर कि हमर मन के आदत हो गए हे, अउ ओकर जगह कोनो अउ ला देखना पसंद नहीं करन, चाहे वो कतनो अच्छा एक्टर घलोक रहे। खास करके सीजी की वाइन्स चैनल में। देखो यार, अमलेश नागेश के वीडियो ह ना यूनिक रथे। अमलेश नागेश ह वही वीडियो चुन के बनाथे जेन ह प्रेजेंट टाइम में चलत रथे। अभी के सीजन में लड़की खोजई चलत हावे, कुछ टाइम बाद चलही शादी के सीजन। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस हो तो लाइक कमेंट कर दो और सब्सक्राइब कर दो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।